ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇವತ್ತಿನ ಬುಧವಾರ ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ಅಪರೂಪದ ಬುಧವಾರ. ಹೀಗೆ ಯಾಕೆ ಹೇಳಿದ್ದಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಅಷ್ಟಮಿ ಮತ್ತು ಈ ದಿನ ಶುಕ್ಲಯೋಗ ಹಾಗೂ ಬ್ರಹ್ಮಯೋಗಗಳು ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬಂದಿವೆ. ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರವೂ ಇದೆ. ಈ ಅಪರೂಪದ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಬುಧವಾರ ನಾವು ಅಷ್ಟೇ ಅಪರೂಪದ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಣಿಕಂಠ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಶಬರಿಗಿರಿ ವಾಸ ಮಂತ್ರ. ಶಬರಿಗಿರಿಯ ಬಗ್ಗೆ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಮುಂದೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಘೋರ ಶತ್ರುಕಾಟವೂ ಕೂಡ ತುಂಬಾ ಬೇಗ ದೂರವಾಗ್ತದೆ. ಮುಟ್ಟಿದ ಕೆಲಸವೆಲ್ಲ ಬಂಗಾರವಾಗುತ್ತದೆ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆಯಲ್ಲಿ ಬೆಳವಣಿಗೆಯಾಗುತ್ತದೆ. ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಮನಸ್ಸು ಪರಿಶುದ್ಧವಾಗುತ್ತದೆ. ದುರದೃಷ್ಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಕಲ ಸಾಂಸಾರಿಕ ಸುಖ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ನಿಮಗೆ ಸಾಧ್ಯವಾದರೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಸಂಜೆ ಕೂಡ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿ. ಶಬರಿಗಿರಿಯನ್ನು ಶಬರಿಮಲೈ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಮಣಿಕಂಠ ದೇವರು ಮಹಿಷಿಯನ್ನು ಸಂಹರಿಸಿದ ನಂತರ ಭೂಲೋಕವನ್ನು ಬಿಡುವ ಮೊದಲು ಅವರ ತಂದೆ ಅವರ ದೇವಾಲಯ ಕಟ್ಟಲು ಜಾಗವನ್ನು ಕೇಳಿದರು. ಆಗ ಅಯ್ಯಪ್ಪ ದೇವರು ತಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಒಂದು ಬಾಣವನ್ನು ಬಿಸಾಕಿದ್ರು. ಅದು ಶಬರಿಗಿರಿಯಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಬಿತ್ತು. ಅಲ್ಲಿ ಈಗಲೂ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದ ಮಣಿಕಂಠ ದೇವಾಲಯವಿದೆ. ಶಬರಿಗಿರಿ ಶಬರಿವನದಲ್ಲಿದೆ. ಈ ವನ ಅಂದರೆ ಈ ಕಾಡಿನಲ್ಲಿಯೇ ರಾಮಾಯಣ ಕಾಲದ ಶ್ರೇಷ್ಠ ರಾಮಭಕ್ತೆಯಾದ ಶಬರಿಯವರು ತಪಸ್ಸು ಮಾಡಿದ್ದರು. ಹಾಗಾಗಿ ಈ ಗಿರಿಗೆ ಶಬರಿಗಿರಿ ಎನ್ನುವ ಹೆಸರು ಬಂತು. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಅಂಬಾ ಪಂಚರತ್ನದಲ್ಲಿ ಪಂಚ ಎಂದರೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ C5. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಸೂರಜ್ ಆರ್. ಸೂರಜ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶಬರಿಮಲೆಗೆ ಹೋಗಲು ಎಷ್ಟು ದಿನ ವ್ರತವನ್ನು ಮಾಡಬೇಕು? A 40 ದಿನ, B 41 ದಿನ, C 42 ದಿನ, D 43 ದಿನ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶಬರಿಗಿರಿ ವಾಸ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಶಬರಿಗಿರಿ ವಾಸಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನಿಂದ ಗಂಟೆಯನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಗಂಟೆಯನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಿಯೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪ್ರಣತಃ ಕ್ಲೇಶನಾಶಾಯ. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಜ್ಯೋತಿಷ್ಯಾಲಯ ಉಡುಪಿಯ ಪ್ರಖ್ಯಾತ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ವಿದ್ವಾಂಸರು ದೈವಜ್ಞ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾತೀರ್ಥ ಪ್ರಸನ್ನ ಭಟ್. ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಯಾವುದೇ ಇದ್ದರೂ ತುಳುನಾಡಿನ ದೈವಾರಾಧನೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೈವಿಕ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಶಬರಿಗಿರಿ ಕುಟೀರಂ ಶತ್ರು ಸಂಗಾತ ಘೋರ ಶಟಗಿರಿ ಶತಧಾರಂ ಶಶ್ಪಿತೇಂದ್ರಾರಿಶೂರಂ ಹರಿಗಿರೀಶ ಕುಮಾರಂ ಹಾರಿಕೇಯೂರಹಾರಂ ನವಜಲದ ಶರೀರಂ ನೌಮಿ ವಿಶ್ವೈಕವೀರಂ. ಶಬರಿಗಿರಿ ಕುಟೀರಂ ಶತ್ರು ಸಂಗಾತ ಘೋರ ಶಟಗಿರಿ ಶತಧಾರಂ ಶಶ್ಪಿತೇಂದ್ರಾರಿಶೂರಂ ಹರಿಗಿರೀಶ ಕುಮಾರಂ ಹಾರಿಕೇಯೂರಹಾರಂ ನವಜಲದ ಶರೀರಂ ನೌಮಿ ವಿಶ್ವೈಕವೀರಂ. ಶಬರಿಗಿರಿ ಕುಟೀರಂ ಶತ್ರು ಸಂಗಾತ ಘೋರ ಶಟಗಿರಿ ಶತಧಾರಂ ಶಶ್ಪಿತೇಂದ್ರಾರಿಶೂರಂ ಹರಿಗಿರೀಶ ಕುಮಾರಂ ಹಾರಿಕೇಯೂರಹಾರಂ ನವಜಲದ ಶರೀರಂ ನೌಮಿ ವಿಶ್ವೈಕವೀರಂ. ಶಬರಿಗಿರಿ ಕುಟೀರಂ ಶತ್ರು ಸಂಗಾತ ಘೋರ ಶಟಗಿರಿ ಶತಧಾರಂ ಶಶ್ಪಿತೇಂದ್ರಾರಿಶೂರಂ
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् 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 हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम्
हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम् शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्गातघोरशटगिरिशतधारं शष्पितेन्द्रारिशूरम् हरिगिरीशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरम्